ए माँ मरगी ए, ए माँ मरगी ए। के हो गया रे? के हो गया माँ? अरे माँ। पड़गी, पार पिट गया मेरा। अच्छा। थोड़ा मोड़ सीधा कर गोड नै कदे। खड़ी होण की कोशिश कर माँ। अरे पाँव में दर्द हो मेरा, कोनी उठा जांदा। तो ये तेल किसने खिंडा दिया रे? ताऊ, थमने बेरा ए सै, ये सारे ओळे काम वा दिव्या ए करया करे। तेल की बोतल ठाई हांडै थी, उसे ने खिंडाया होगा। इस बहू ने तो खून खा लिया, मरे भी कोनी, रांद कट जा तो। अरे वो जा कित रही है? मन्ने के बेरा कड़ै जा रही है। ले माँ, जा रही है। कर मदद कर थोड़ी सी। अरे भाई रे। ये पाँव में फ्रैक्चर आ गया इसके। माँ देख। आ गया अभी खून। अरे ये टेका कोनी करना निचली, मेरी बैरण हो रही सै या। आजा मैडम, तेरी बाट देखूं हूँ। किस जा रही थी? घेर में गई थी काम करण। रसोई में तेरे पे तेल खिंड गया था के? सच्ची बता। मन्ने तो खिंडाया कोनी, अर जै स्याणा मेरे पे खिंड गया हो तो मेरे याद कोन्या। तेरा दिमाग कड़ै रह है, हैं? माँ पड़गी अर माँ की कुल्ली टूट गई। कड़ै दिमाग रह तेरा? तो मेरे थप्पड़ क्यों मारे, इसमें मेरा के कसूर सै? और किसका कसूर सै? मेरा कसूर सै और? तो मेरे याद कोनी रहा बात, मैं के करूं? तेरा दो चार मारूंगा ना, जिब तेरे याद रहेगी। आगे नो। मैं पिटाई नै भूल जाऊंगी थोड़ी देर पीछे। जल्दी पिटाई, आगे नो। चौधरी साहब, जब रिश्ता होया, मन्ने आप तै बताई थी, अक छोरी भोली सै, कह के काम करवाणा पड़ेगा। चलो, इस तै गलती होगी थी, आराम तै समझा दो, मारणा जरूरी था के? अरे, इतनी भोली होया करे के, रसोई में तेल खिंडा दिया अर साफ भी कोनी करया। तेरी चौधरण अधमरी होगी। फेर चौधरी साहब, देख तो वा भी सके थी। अरे छोरी, थोड़ा ध्यान दे लिया करे। बटेऊ, बार बार ना कहनी पड़े, किमे गलती हो जाए ना, प्यार तै समझा दिया करे। हाथ मत ठाइए आज पाछे छोरी के ऊपर। बस जी, वो गुस्से गुस्से में हाथ उठ गया, क्यों गलती इतनी बड़ी हो रही थी इस पे, और मैं के इसके मार के राजी हूँ, मन्ने के भूंडी लागे है? बाबू, मैं आज पाछे ध्यान राखूंगी। मैं के करूं, मेरे याद ही कोनी रही। देख लो चौधरी साहब, छोरी फिर भी ध्यान तो राखे ही सै, हो जाए छोटी मोटी गलती। न्यू बताओ, चौधरण ठीक सै इब? ठीक के है, बेरा ना बुढ़ापा में हाड़ जुड़ेंगे कि नहीं। एक्सरा करवाया था और उसके फ्रैक्चर बता दिया। अरे जब हो जाएगी ठीक, क्यों चिंता करण लाग रहे हो? थोड़ा गा का घी दे दियो और दूध में हल्दी गेर के प्या दिया करो, क्योंकि हल्दी एंटीबायोटिक होया करे। चलो मिलवा दो चौधरण तै, ले ल्यूं बेरा। और आओ, बैठिए। हाँ। तू तेरे बाबू ने के समझाई है? ये याद राखिए, गलती ना करिए। मैं गलती तो ना करूँ, पर मेरे याद ना रवे। तू याद रख्या कर, कोई भी काम करे ना, तो अपना ध्यान तै करे। ठीक है। तने रोटी खावा ना, भूख लागे, तने बेरा पाटा है ना? हाँ। तो न्यू जिम्मेवारी समझ्या कर, न्यू याद रख्या कर, वो काम करना है। ठीक सै। अच्छा, बाबू खातर चाय बना दे। बता स्याणा, मेरी पहली चाल किसी लागी? अरे यार, जमा फद्दू थी, कति बकवास। क्यों, बकवास क्यां तै थी? ना तो वा घर तै बाहर काढ़ी, अर माँ के लागी वा बिना ए बात नै, उसकी के गलती थी? जाल तो मन्ने उसे खातर बिछाया था, इब उसमें माँ फंस गई, उसमें मेरी के गलती है? गलती तेरी कोनी, अपनी किस्मत की सै, जो अपना साथ नहीं दे रही। सोचां किमे सां, होवे किमे है। स्याणा, तू टेंशन ना ले, इब की बार इसते भी तगड़ा प्लान बनाऊंगी, या तो के बच के लिकड़ जाएगी। अरे तू रहण दे यार, बस मैं आपे देख लूंगा। क्यों, थमने मेरे पर विश्वास कोनी के? विश्वास तेरे पे बतेरा सै, जो करणा है मैं कर लूंगा, तू बस मेरा साथ दे जाइए। मैं तो थारे साथ सूं, बस किसे ढाल इस बुआ ने इस घर तै लिकाड़ दो। काढ दूंगा, चिंता ना करे। मेरे तै न्यारी किते पाच्छर ना तोड़िए, कदे उड़े घलवा दे मन्ने भी। मन्ने तो यो जाल भी थारे तै पूछ के बिछाया था, मैं तो किते ने न्यारी चाल ली। अरे टेक्निक बदल दे तू बीच में। माए, एक कप चाय की बनवा दे। हाँ, परे नै कर रे। गए थे, के रहा? तू तो जाओ ना किते, बाबू ने जाणा पड़े सै। एक बात सै बाबू, तेरे छोरी के जांदे भी दुख हो गए। छोरी के भाई भुई जाते बढ़िया लाग्या करे, बाबू नहीं। तो मन्ने और भी तो काम थे। तो बाबू आंदे लड़ना शुरू कर दिया, किमे बताओ भी गे, के रहा? कुछ ना, गलती तो कर राखी सै उसने, उसकी सासू की कुल्ली टूट गई, बाकी समझाया था, देखो इब के रहेगा। मन्नै लागदा तो कोनी अक म्हारी छोरी गलती कर दे। हाँ, भोली जरूर सै, पर इसी कोन्या के अपणे घर में नुकसान कर ले। आगली ने तेल खिंडा दिया था, उसकी सासू का पा आग्या अर वा पड़ गई। तो फिर बटेऊ ने थप्पड़ क्यां तै मारे? या तो छोटी सी गलती थी। अच्छा, छो नहीं आवे जब उसकी माँ के चोट लाग रही थी। तो बाबू, उसने जाण के तो ना खिंडाया था ना। स्याणा माणस के ये काम ना होते अक थप्पड़ मार दे। समझदार माणस के यो काम होया करे अक हर सिचुएशन ने संभाल ले। समझदार आदमी की भी मराज आया करे, जब रिश्ते नाते की बेड़ी है उसके पायां में पड़या करे। उस टाइम पे उसने अपनी माँ ए दिखी और के करता बेचारा। इसमें बटेऊ की भी गलती ना सै। तो फिर के रहा बाबू, मौसी ठीक तो होगी? अरे जो कुछ रहा ठीक रहा भाई, मेरे तो सर पाटा जा सै, उड़े भी चाय ना पी थी मैंने, बना ले एक कप। मैं बना के लाऊं। चौधरण अस्पताल में सै अक घरां ले आई इबे? ना, घर नै ए सै इब तै, आ ली, पर चोट तो घणी लग रही सै। दाऊ डंग धरेगी जिब चाल्या जागा। दर्द होवै सै पां में, तन्नै तो आवै मजाक। इस पर जोर गेरना पड़ेगा, जिब तावली ठीक होगी। बाबू ला छोड़ दो, मैं पकड़ लूंगी माँ ने। हाँ, परे नै मर जा, काला मुंड आली, तोड़ देगी मन्नै और भी किते तै, पहले ही तोड़ के गेर दी मैं तो। इसने के जाण के खिंडाया था, भूल गई बेचारी, नू गल में नहीं घाल्या करे, बेहूदी रांड। मन्नै कह दी ना, इसके हाथ नहीं लागणे चाहिए मेरे। भूल जा सै या खाणा को भूलै ना, सारा दिन मुंह चले जा इसका बकरी की ढाल, और मैं मर भी जां ना तो मेरे पै लत्ता भी ना घाल दिए, बता दी है तेरे ती। इब तेरा पां में दर्द कोनी होंदा, इतनी बोलण लाग रही? तो पां तै बोलूं सूं के? कर दिया तो माणस मैं इसने। पां टेक दूं। कोनी टिकदा, जोर कोनी आंदा इसका। कोशिश करे जिब ठीक होगी। दिव्या, के हो गया? क्यों रोवै है? बाबू, माँ ने हॉस्पिटल में तै लेके आ रहे थे। मन्ने माँ तै सहारा देना चाह्या, माँ ने मेरा हाथ परे बगा के मारया। स्याणी, माँ ने जो तेरा हाथ बगा के मारया ना, तन्ने यो दर्द तो दिख गया, जो दर्द तन्ने माँ ती दे राख्या है, वो दर्द कोनी दिखदा। स्याणा, मन्ने सब किमे दिखे है। मानूं मेरे तै गलती होगी, पर इब तो मैं माँ की सेवा करना चाहूँ हूँ, कर सकूँ हूँ, क्यों नाटे है? और तो और मेरे तै नू बोली, मैं मर जाऊँ तो मेरे ऊपर लत्ता भी ना गेरिए। स्याणी, जिद कोई माणस बळ ज्या ना, अर बळेड़े पर टूप लावे, तो उसकी जलन इतनी जल्दी खत्म कोनी होंदी। इस तरह माँ के लाग रही है, ये ताता घा है। जिस तरह जिस तरह माँ के आराम होगा ना, उस तरह ही भूल जाएगी। तू बेरा के करी जा, अभ्यास करी जा, कोशिश करी जा, और उन बातां ने तो छोड़ दे जो माँ तेरे ती कहण लाग रही है, उन बातां ने पकड़ ले जो तेरा धर्म तन्ने कहण लाग रहा है। ठीक सै जी, आ गई मेरी बात समझ में। चाहे माँ मन्ने कितनी भी दुत्कारो, पर मन्ने उनकी सेवा पाणी करनी, उनकी बात का बुरा कोनी मानना। हाँ, अर मेरी बात सुन, मैं तन्ने आच्छी भूंडी कह दूँ, ठीक सै? फेर जिस तरह आप आड़े बैठे हैं ना, आराम तै बतलावां, तो इस बात का बारणा जिक्र ना करिए। अक पवन मेरे ती नू समझावै था, मेरे माँ ने मेरे ती नू कही, गाल में कित्ते ना बताइए। ठीक सै, तू बेरा गलती के करे कई बार। अपने जो घर की बात हो है ना, वो किते और बताया हो जाके बारणे। अरे कोई बात कोनी, मेरे ती सुमन बतावै थी। तो वे मेरे तै खुद पूछे हैं। अरे वो तो पूछेंगी, बेरा स्वाद लेने की हो दुनिया। आ तू बताया ना करे, इतनी ए तो भोली सै, और के तू लत्ते पाड़ै सै? अब को कोनी बताऊं, कोई पूछे तो मैं कह दूंगी मेरे घर आळां ने मना कर दी। नू कोनी कहनी, नू कह मन्ने तो कोनी बेरा के, ठीक सै बस। नू कह ठा दे ले। मन्ने तो कोनी बेरा। हाँ, नू ना कहा कर मेरे घर आळां ने मना कर दी, फेर वही बात आ जाएगी। समझ्या कर। ठीक। माँ ने दूध दाध करके दे तात। बाबू, बाबू। क्यों घर नै सर पर ठा रहा है? बाबू, सर पे भी नहीं ठाऊं। ओड बड़े कुण में मैं, सांझ नै दूध तै कुकर काम चालेगा? के हो गया? वा पाडी चुंगा गई, कौन गया था प्लाट में? या बहू ए गई थी। तेरा दिमाग कितना है भाभी? सांझ तन्ने चाहिए एक मग्गा पूरा। मैं उस गैल खेली जरूर थी, पर मन्ने वा खेल्यां बाद बांध दी थी खूंटे के। आए खेलण ने तू बालक रह रही सै? ए वा छोटी सै ना, सुथरी लागे है, उस गैल खेल ली मैं थोड़ी देर। बाबू, के तो उन डांगरां ने बेच दे, नहीं तो इसने घर तै काढ दे, ना तो रोज नुकसान होगा अड़े। नुकसान की तो देखी जा, आज मावस थी, खीर क्यां की बनेगी इब? अरे देखी तो खीर की भी जागी, वो पाड्डी के दस्त लागे, डांडा मारे है, वा मरेगी इब, अर या खोला दूध तै जागी। के हो गया भाई? हो लिया जो होणा था नाश। किमे बात भी बताओ कोनी। वा पाड्डी मरगी, वा दबवाई है लाइट के ने, बात या ए सै। मैं वो पाड्डी ने बांधे थी, मेरे याद आई, वो छुटा के भाजगी। तू भी भाज जा कोई टेम काढ के। छुटा के भाजगी, फिर के हो गया? चुंगी के वा? हाँ। चुंगी। पर मन्ने तो याद करके बांधी थी पाड्डी खूंटे के। इसका मतलब यो तेरा देवर झूठ बोले है, तेरे पर झूठे इल्जाम लगावे है। ठीक कहवे बेबे तू, झूठ बोले है देवर। अरे या सुसरी मन्ने पागल बताण लाग रही है, अर भाई तू सुणन लाग रहा है। तो मेरे याद सै, मन्ने सच में बांधी थी वा। झूठ बोले। अरे, झूठ बोले। घर का तो तेरे दिमाग भी कोनी। मेरी याद कोनी रहंदी तो मैं कहती कोनी, मैं भूल गई, मैं कहण लाग रही मेरी याद सै। फिर इसे मरना कान का नीचे बकवास करना 1 घंटा। इसका भाई नलके गैल सूड़ तार दे, नू कोनी मानने या। छोड़ तो एक बार। लाग जाएगी इसके, इब के दूध उल्टा आ जाएगा। तेरे ते समझा रख्या है ना, तू याद रख लिया कर, मन्ने मजबूर ना करया कर माण के ऊपर है। मेरे याद है, मैं काटड़ी ने बांध के आई थी। फिर झूठ बोल रहा है। झूठ कोन बोल रही मैं। भीतर हो ले। ये झूठ बोल रहा है। बेशरम। चुंगी चांगी। बाबू, इसने मेरे छाती में रात गेर राखी सै। नू तो माँ खाट में सड़न लाग रही है। कदे या किमे कर दे है, कदे किमे कर दे है। क्यों ब्याह होता इसते मन्ने? या भाई एक आध दिन खावेगी, ना खावे, इतना बाट देख लियो। या बात सही कहे, माणस की भेंट मांगे सै। और सारी गलती अपनी है। अपनी की गलती है? क्यां तै बता करो इसे काम इसने? मन्ने के बेरा, मधु भी कोनी करे भाई, तू कह दिया कर नहीं ना। मधु के करेगी भाई? मेरा कोन दिमाग खराब कर। हमने तो आगे पीछे मधु दिखी जा है। नहीं तो चाहवै के है? पाछली बार इतना समझा गया था ना अच्छी ढाला, अक चाहे कितनी बड्डी गलती हो जाओ, हम भुगतांगे, और फिर भी छोरी के ऊपर हाथ ठा दिया तने। गलती पे गलती करण रही है, कितने दिन भुगतांगे? तो इब हाथ लगवाओ ना, मान जाएंगे तमने। तो भाई हमने क्यां नै हाथ लगाणा, थारी ने ले जाओ। तो फिर बताई कोन थी, भोली सै या पहले? इसने सारा ज्ञान सै, इतनी भोली कोनी आ। तड़के नहा धो के शीशा आगे खड़ी हो जाए माँ के पट्टे बाहण ने। घर का काम का ज्ञान कोनी। देख चौधरण, ये सिल्ली ऊपर नीचे करके मेरे ते बात मतना करे। हमने भी भतेरी बर्दाश्त कर ली, अक छोरी का बस जा, बस जा, पर तम बसण ना दो। फिर क्यों बसण दो आड़े? जड़े इसका बसदा हो उड़े ले जाओ, ब्याह दो दूसरी जगह, म्हारे पार ना पड़े इसकी। फिर ले जावांगे, या के सुन्नी है? भाई हम सुन्ने सां, और म्हारा ऊपर तो पड़ा सा सामान है, जो नुकसान करण लाग रही है। मौसी, एक तो फालतू ना बोले, समझ गई? आपका शेर ने कोन समझांदी तू? यो तो समझ रहा सै। के समझ रहा है? इसकी गलती आप हमारा सही हो। करीब लगवाओ ना थे, फिर देख लूंगा मैं अपने आप। कसूती बात होगी थारी तो। तू तो चुप रह रांडिया, साफ साफ दिखण लाग रही घर में, लुगाइयां की चाल है, तेरी ना चालती, खामखा पगड़ी बांध रहा सै। अर लेके जाओ अपनी छोरी ने, आज तो थारी उल्टी गिनती शुरू होगी है। के कर लेगा? कोर्टां में चक्कर काटोगे ना, आपे बेरा पड़ जाएगा। के होगा? कटवा दिए जा तू, म्हारी उल्टी गिनती तो उदन तै शुरू होगी थी, उदन या आई थी मेरे घर में। देख क्यूकर बोलण लाग रही सै बीबी, ना डटी जाती तेरे ते। अरे बीमार सै या। बीमार सै। देख लूंगा एक एक ने। जा ले जा इसने, भगवान तेरा भला करेगा, अड़ंगन। किसने कहा अड़ंगा तू? इस जुबान ने कंट्रोल में रख ले। मैं न्यू कहूं चल्या जा, मेरे सर पर ना चढ़ा, मेरा दिमाग खराब होवे सै। खाट में बैठी हूँ तो न्यू ना सोचे अक सर पर चढ़ जाएगा इनका। तो तू भी सोच लिया बे, यो अड़ंगा ना चाहवैगा तने। अरे बाबू चल ना, क्यों डरा मारा घूमे? हाँ, थारा बरगा गू सै सारा है। चुप हो जा। दलदरो, म्हारे कर्मां में धरी थी या। टप लेण दे बीमारी ने। बीमारी ये सै। देख्या, इसने कह्या करे दिमाग और खेल। मतलब, यो सारा प्लान आपका था? हाँ, तेरे की ढाल मोटी बुद्धि का थोड़ी ना हूँ, जो सोचूं हूँ, वो करके मानूं हूँ। इब की बार तो इसका करड़ा ए गंडा बांध दिया। बंधणा तो था ए, वो काटड़ी की बलि जो दे राखी थी, उसका किमे तो फल मिला है, मिल गया। बस एक बात का ध्यान राखियो, जेठ जी ने करड़े करके राखियो, कदे उनका प्यार उमड़ जा उस दिव्या खातर और उल्टी लेण की सोच ले उसने। असल तो इसका उमड़े कोनी, अर तेरली बात ऊपर कर ले। जै इसनै प्यार याद आ गया, तो तन्नै अगला का गुस्सा कोनी देख्या के? घड़ी आगे जा जा लागे थे, सुई लाल पे थी, मरी भी कोनी काल इसके। हाँ, या बात तो कति सही कहवै है। छोह में तो बहुत आ रहे थे उस पै वे। अरे पूरा चक्रव्यूह रचा मन्नै, चौगरदे तै सब किमे इकट्ठा कर राख्या है, किसे बड़ तै बड़न का रास्ता कोनी। इब तू आड़ै की राणी बन के रह आराम तै। एक बात तो है श्याणा, जेठ जी के इतनी प्रॉपर्टी बांटा होया है, जब तू सारी उम्र भी कमाओगा ना, तो भी इकट्ठी ना कर पाओगा। अर बढ़िया काम हो गया ये तो, ये फ्री का नौकर भी मिल गया अर प्रॉपर्टी भी। इसे नै कह्या करैं, एक तीर तै दो निशाने। बाबू, उसने मेरे मारी थी तो कोई बात ना, हो सके कितै ना कितै गलती हो मेरी, पर तम मन्नै आड़ै ला के ना बड़ी गलती कर दी। आड़ै ना लाते थम मन्नै। ए, आड़ै ना ल्यावां ना, तन्नै मार के दाब दें। हमनै नू भी ना बेरा पाटै म्हारी छोरी कित गई। बेटा, अच्छे आदमी कोन्या वे, सारी ढाल बचास के देख लिए मन्नै वे। ना बाबू, थारा बटेऊ तो बहुत अच्छा आदमी सै और मेरा वो ही तो घर है। विदाई के टेम आपने के कही थी मेरे तै कि बेटा, अब तेरा वो ही घर है, उती रहिए तू। देख छोरी कितनी स्याणी स्याणी बात करै, अर उननै मार दिया नी, इस पर जमा भी दया कोनी आंदी के? इंसान जब गलती करेगा तो उसने सुननी पड़ेगी, और सुननी के, मन माने मार भी खाणी पड़ जाए, तो इसमें उनकी गलती कोन्या माँ, मन्नै उड़ै ही छोड़ आओ। ए बावली, तन्नै उड़ै छोड़ के तो आवांगे, लेकिन पहले उनका इलाज बांधांगे। जीजी, तू कितनी अच्छी है, तन्नै सारी बुराई अपने ऊपर ले ली। इतना भलाई का यो जमाना सै कोन्या, जितना आप सोचण लाग रहे सो। इस दुनिया के भीतर मैल भरया है बेटा, वो काढ़ना भी जरूरी सै। अर तू क्यां ती चिंता करण लाग रही है? तेरे माँ बाबू जीण लाग रहे, तेरे भाई रहा, तेरी भाभी रही, हम अपने आप देख लेंगे के करणा है, के ना करणा। माँ बाप तो थम भी सो, पर वे मेरे धर्म के माँ बाप सैं बाबू। समझा ले इब इसनै, के समझाओगी? लाडो। मन्नै कोनी बेरा माँ, मन्नै मेरे सासरे ही छोड़ आओ। तो छोड़ आवांगे, थोड़े दिन म्हारे धोरै रह जा, फेर घाल लांगे। तो मैं राजी राजी थोड़ी ना आई जो यहाँ डट जाऊं, राजी राजी आया करै जब डट्या करै। मैं तो उत बाबू रोला करके आया, छोह में लेके आया मन्नै उड़ै तै। तो बेटा गलती उनकी सै, ज्यां तै रोले करके आए हैं। माँ। ना मन्नै के तेरा घर उजाड़ना सै। इसकी क्यां तै सुणन लाग रही है, भीतर ले जा, जा। चल खड़ी। या तो बावली है आधी। अच्छा दिव्या। बेटी, एक बात बूझूं? हाँ। मैं के हूँ तेरे खातर? बाबू, तू मेरी खातर तो भगवान है, मेरा सब किमी है। तो भगवान तेरे तै किमे बात कहूँगा, वा मानेगी ना? हाँ, मानूंगी। ठीक सै तो काल कोर्ट में तन्नै गवाही देणी सै अक वे तेरे मारया करते, तेरे धोरै रुपये मांग्या करते, तेरा जीणा हराम कर रख्या था। फेर बाबू, यो काम तो आज ताईं ना करा उननै, अर ना मेरे धोरै रुपये मांगे। बेटा, तेरी भलाई खातर एक आधी हमनै झूठ भी बोलनी पड़ेगी। तू समझती क्यों कोन्या? झूठ बोलना तो बाबू पाप होया करै, अर नू कह्या करै चाहे कितनी मुसीबत पड़ रही हो, झूठ नी बोलना चाहिए माणस नै। इब ताईं तो तू नू कहन लाग रही थी अक बाबू तेरी सारी बात मानूंगी, ना मानती ना इब? तो बाबू, ये बात मानण की थोड़ी ना है। बस, आप ही अच्छी बात चुप हो जा अड़ै। तेरी भलाई के मारे करण लाग रह्या सूं, जो कुछ करण लाग रह्या सूं। अर जब मेरी बात ना मानै, तो मैं ना बणूं तेरा बाबू, मेरे तै बात करण की जरूरत ना है। नू थोड़ी ना होया करै बाबू। अच्छा ठीक सै, तम कहोगा, मैं सारी बात मानूंगी थारी। ठीक सै, कल मेरे गैल कोर्ट में चाल पड़िए फिर, हैं? ठीक है। उस मालिक नै जन्म दिया, तू गंदे कर्म कमावै ना। हाँ भाई, के जी में थारै? काल फोन करया था, थाणे में पूंचे क्यों कोनी? साची कोनी आए जी। एक काम कोनी हो ज्या के, म्हारा सुलझेड़ा करा द्यो। सुलझेड़ा तो हो जाएगा, बुला ल्यो अगल्यां नै। उनकै स्यामी जाण की म्हारी हिम्मत कोनी जी। तो थम के चाहो हो? म्हारा सुलझेड़ा हो ज्या, चाहे कुकर ए हो ज्या, थम बात कर ल्यो ना एक बार उनतै। सुलझेड़ा तो हो जाएगा, पर मन्नै बेरा पाट्या है, थम उस छोरी गेली मारा पिट्टी करो हो। अरे वा बेचारी भोली छोरी है, उसका के कसूर है रे? थोड़ा समझाओगे ना, तो वा समझ जाएगी। थमनै बेरा जी, छोटी मोटी बात हो ना, तो बिना मतलब कोनी होंदी। उसने म्हारे सिर में खड़े कर राखे सै, सारा ढूंढ उजाड़ दिया। मारां नै के करां उसके? अच्छा ताई, जब थारी छोरी कै कोई मारे है, थम सहन कर ल्योगे के? तो म्हारे इसे उल्टे काम करे ना जी, बेशक धरती में गाड़ द्यो, हम तो कोनी मात लेवां। कोई माणस तेज हो जा अर कोई भोळा, पांचू आंगळी बराबर कोनी होंदी। इतनी भोळी ना सै वा जितनी सोचो सो। क्यों भर के भेज दिए उसने थम? थम तो दोनों ठोड़ एक से हो, ना वो मानदे अर ना थम, फिर थारा सुलझेड़ा ना होवे। तू चुप हो जा। और हिम्मत चुप। करवा दो जी। ठीक सै, थाने में आ जियो। कित जा माँ? मैं तेरे काके धोरै जा के आऊँ थी एक बार। के रहा उड़ै? कोर्ट में के रहा था? तारीख पर तारीख, अगली तारीख दे दी। चाले कर दिए भाई इनने तो। के करके छोड़ेंगे? अक म्हारा तेल कढवावेंगे? इब तो तेल लिकड़ेगा कि जूस लिकड़ेगा, वो जज का हाथ में है। अगले ने गवाही दी है, मेरे मारा पिट्या करदे, मेरे पै पीसे मंगवाया करदे। एक बात तो है स्याणा, या तो निरा निरी झूठ बोल राखी है, आपां ने कद रपिये मंगवाए उसते? तू तो बावळी है माँ, कोर्टां में निरे झूठे चाल्या करे, उड़े साची कौन बोले है? देख लिया के, तम तो निरी मेर लिया करदे उसकी, अक भोळी सै, भोळी सै, या भोळी सै के, या तो बम्ब का गोळा सै। अरे इस तरह केस में जणा जणा वकील बन जाया करे। माँ, मन्ने तो न्यू लागे पिछले जन्म की कोई मांगत मांगे है, अर वा होगी। ठीक सै भाई, किमें बणेगी वा देखी जागी। रपिये लागणे सै और किमें आणी जाणी कोन्या, माणस मर जाए उनके भी फैसले हो हैं। चल मैं रोटी घाल दे ना माँ, भूख लाग रही है। घाल लिए अर खा लिए, मैं तेरी चाची धोरै कोई काम जा के आऊँ सूं। मधु कोनी के आड़ै? आड़ै सै वा मधु, और कड़ै जा थी वा। न्यू हाथ पै हाथ धरी काम कोनी चालै बाबू। और के करूं भाई? रपिया लागेगा, गोज ढीली करो, ले तड़कै करवाऊं केस तै फारिग तो। तन्ने के वकील टोह रखा भाई कोई? सारा सौदा बाबू, रपिया 1.5 लाख लागेगा। सीधे तलाक के पेपर आगे ऊपर विद साइन होई। राटा, क्यों बावळी बात करण लाग रहा है? आगली ने अपने खिलाफ गवाही दे रखी है और सारा केस अपने खिलाफ सै। बाबू, चाहे सारा देश अपने सेहमी खड़्या हो, डरण की जरूरत कोनी। रपिया 1.5 लाख वो नुए ले है, चाहे तो जज तै खुआवे और चाहे खुद खावे, पर अपना तो पांडा छुटवा ही देगा, सीधा तलाक करवाऊंगा। हाँ भाई, या बात तन्ने आज बताई, पहले क्यां तै कोनी बताई? अरे बाबू, जो सीधी बता देंदा तो ना तो थम मेरी अहमियत समझदे और ना थारे यकीन होंदा। मैं सोचा पहले पैर पीट लेण दे, इब मान जाओगे थम आराम तै। इब तू घर नै बैठ और रपिये दे मेरे तै, देख मैं दिखाऊं खेल खिला के नै। यो काम करवा दे और किसी तरह पांडा छुटवा ल्यो अपना उनते। चिंता ना करो, पांडा तो छुट्या छाट्या सै। मैं जद चिंता कोनी ले रहा था, मन्ने तो बेरा था, पासा अपने हाथ में है, किसे टाइम कै नंबर काढ ल्यो। देख लिए, काम पक्का है ना? चिंता ना करा बाबू, आज ती कच्चा कराया ही कोनी, पक्के काम करोड़े तो आज हांडण लाग रहे हाँ। ठीक सै, चल रपिये दूं तो। ले भाई पवन, मिठाई का डब्बा, तलाक हो गया है, इब तेरा पांडा गा छुट, क्यां की टेंशन ना लिए। बाबू, करवा दिया होगा काम, और मौसा तै ही बात कर ली, घबराइयो ना, 7 लाख रुपया देणा है, उसमें सामान का भी आ गया और उनके भी आ गए। टूम सारी नू की नू संभलवाई दी थी। ईब तो नहीं सैदेंगे जी हमने वो। ताऊ, क्लियर हो गया है, वो अपना राजी तो हम थारा राजी। वो 7 लाख सैदण के नाम के कोनी दिए, चुप रहण के दिए हैं ताऊ। अरे ठीक सै बेटा, कटगी रांद उसकी, ना आड़ै रोज खुंड बाज्या करदा, नरा नुकसान करया करदी। ए माँ, तेरे बेटे ने लिकड़वाई है, हर रहा थी, वा के लिकड़ै थी नू? बाबू, यो सही होया है के? किते न किते गलत तो नहीं हो गया? के बात रे, तेरा पत्नी प्रेम जाग गया के? चिंता ना करे पवना, दोयां का तलाक हो रहा है, इसी सुथरी बहू है, घेटी में को पानी चमकेगा, एक गेली ब्याह करवा दूंगा। ना भाई संदीप, मन्ने ब्याह कोनी करवाना, नुए रहूंगा मैं। सुणै है के? सुणै है? हाँ, आगे। छुट गया पैंडा छोरी का, हो गया तलाक इसका। तो फिर रुपये कितने दिए उनने तलाक के नाम के? 7 एक लाख रुपया में फैसला होया है, अर जो अपनी टूम थी ना, वे उल्टी आ गई। ठीक हो गया स्याणा, घटिया आदमियां तै पैंडा छुट गया, न्याल होगी जमा। और के, ये तो बढ़िया रिश्ता देख के इका ब्याह कर देंगे, सुख पावेगी छोरी उड़ै। तू क्यों भूंडा मुंह कर रही है? अपनी लाडो का बढ़िया सा घर बार देख के नै फेर ब्याह देंगे। स्याणा, इब के रिश्ता करो ना, तो सारी बात खोल दियो। अर जै कोई रिश्तेदारी में हो, तो जमाए मौज हो ज्या। खोल के तो इन तै ही बता दी थी, पर सुसरे निरभाग टकरा गए। तू चिंता मत ना करे, इनकी पूरी तसल्ली करूंगा। न्यू कहा करें, दूध का जळोड़ा लासी भी फूक मार के पियो है, ज्याए तो डर लागे है। क्यों, अपणे गेल या बात हो ली तो डर तो लागेगा। इब दूध सीत नै तो रहण दे, रोटी घाल दे, भूख लाग रही है। आजा बेटा। चल। अरे फर्राटा, तम दो दिन हो गए दाल रोटी खांदे, अर ना ठीक तै रहंदे, के बात सै? मौत आच्छी लागण लागी भाई। पागल सै के, मारूंगी रैपटा, मौत न्यूए आ जा है? तो माँ जी, कभी के करूंगी मैं? न्यू कहा करे, एक औरत पूरी जब होया करे, जब वा माँ बन जाया करे, पर ऊपर आले ने तो मेरे में या ही कमी छोड़ दी, मैं कदे माँ ना बन सकती। के कहण लाग रही है बहू? बावली तो नहीं होगी तू? अर कौन कह है तू माँ कोनी बन सकदी? डॉक्टर कह है माँ, अर मधु ठीक कहण लाग रही है। इब इस घर में वारिस कोनी। आप ही हाँ, इतना हाँ, मरती ही अपना महल खंडर बन जाएगा बाबू। इसमें तो नरे कबूतर उड़ा करेंगे। आड़े कोई कोनी रहणिया। मैं तो कहूँ इसने ना किते धर्म की जगह पे लिखवा दो। बेटा, बहम का कोई इलाज कोनी होंदा। इसा कित लिख रख्या है अक एक औरत माँ ना बन सकदी? अरे डॉक्टर ने बता दी जब। श्याणा, सारी डॉक्टरां की भी नहीं माननी चाहिए। मेरी बहू को होंगे बालक। हम एक काम करो ना माँ, वो बामणा गाम में कोनी के दाई? हाँ। वो पेट देखै है और बोड़िया नै उड़ै दिखा ल्यो, तेरे घणे के बालक हो लिए। हाँ, मैं ले जाऊंगी बेटा उरै, तू चिंता ना कर। बताई है। चिंता ना कर बेटी। बेरा ए ना भाई, इस घर के के ओळे लाग रहे हैं। माँ, मेरी सुण, थारा घर के बताई है, सारे पापड़ बेल लिए हमने, एक जवाब ना आए है। तो बेटा मधु। बहू, इतना भूंडा मुंह क्यों बना रही है? के बात है, बताओगी? बाबू, दिव्या माँ बनण वाली है अर दो बालक सै पेट में। अर देख, कितनी भोली सै या, 4 महीन्यां के बालक सै। आज तै इसने न्यू भी ना बेरा अक या प्रेग्नेंट सै। हैं? हाँ बाबू। यो के हो गया है? इसका तलाक भी हो लिया, या तो बहुत भारी बात बन जाएगी। बेटा, एक काम कर, ये बालक ने गिरवा दे, चल तू मेरे गैल। ना बाबू, मैं कित्ते कोन जाऊं, मैं कोन गिराऊं इस बालक ने। बेटी, तू किसी बात करण लाग रही है? तू उनकी अमानत ने बचाण लाग रही है, जिन गैल म्हारा कोई लागा देगा भी कोन्या। ना बाबू, या उनकी अमानत क्यूकर होगी? मेरे पेट में है यो बालक, मैं इसकी माँ हूँ। और जब थमने मैं बोझ लागूं ना, तो मैं चली जाऊंगी किते भी, इसके सहारे जी लूंगी। ना लाडो, कित जागी अर क्यों जागी? तो माँ, समझा ना बाबू ने, मैं इस बालक ने कोनी गेरूं। एक कोई ब्याह ना करे तेरे गैल, तेरी हालत देख के। मने ब्याह कोनी करवाना। हो सके भगवान ने यो ही मंजूर हो माँ, मने वो भी सब बावली कहवे है। मेरो बालक तो कम से कम मेरी ममता ने समझेगा। अर 4 महीना का बालक है बाबू, अबॉर्शन ना हो सकता। हे राम, कौन से खोटे करे थे मन्ने? कौन से जन्म में कौन सा पाप करया था जो इब स्यामी आ गया? ए बेटी, तू मेरी बात मान ले, इन बालकां ने अपने पेट में ना रख, खत्म कर दे इन्हें। थम के कहण लाग रहे हो स्याणा? बावले हो गए के? या बहू के कहण लाग रही? सुनी कोन्या? चौथे महीने में अबॉर्शन कोन्या होवे। हाँ तो मर जाएगी अभी। अब के करां? अब कड़े जाके कट्टां? इस समाज ते क्यूकर मुंह दिखावांगे अब? या बात क्यों ना मानती? हाँ, तो गलत थोड़ी ना बाबू, मेरा तलाक होया है, ब्याह करा था, पवन के बालक सै ये। किसे दुराहे पर खड़ा हो गया मैं। रास्ता ही ना दिखता, दो पाटां के बिचाले में आ गया। मन्ने के मैं खा पी के मरना पड़ेगा। थमने मरण की कोई जरूरत कोन्या। मैं ही चली जाऊंगी इस घर तै। कित जागी? और मैं जी कित्ते भी जाऊं, मैं अपने बालकां नै आपे पाल लूंगी। न्यू कड़े जाओगी बावली बेटी? तो बाबू क्यों मरण की कहवै है? कुछ ना हो, सब ठीक हो जाएगा। और तू तो, वो भी इतनी स्याणी कोनी। मैं घणी स्याणी हूँ, मैं अपने बालकां नै आप पाल लूंगी। दिव्या। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। संदीप, म्हारा घर का तो नाश हो गया। मन्नै तो न्यू लागै है, आगे म्हारा घर की वंशबेल चालै ए कोनी। एक का तलाक हो गया अर मधु माँ कोनी बण सकदी। ताऊ, थारे बरगे कहंदे हैं स्याणे आदमी, भगवान एक दरवाजा बंद करया करै ना, तो 10 खोल लिया करै। म्हारे तो सारे बंद कर दिए संदीप। ना भाई फराटा, वो कह्या करै ना, 12 साल में तो कुरड़ी की बढ़या करै। अरे ताऊ, मन्नै जिकरा सुण्या था, दिव्या कनै पेट में बाळक सै। तेरे उस चीज का इब के फायदा है भाई, तलाक हो लिया। तलाक के बाद तो कानून भी न्यूए कहै है अक सबके हिस्से अलग अलग। एक तो वो बाळक भी उनने का है। उनका किस तरह है भाई? पवन का है, अर एक मौका है। ताऊ, ताम ओड़ै जाके नै हाथ पांव जोड़ोगे, गलती मांगोगे, तो के बेरा वे खंदा दें। ठीक सही से आदमी कोनी वे। संदीप, मान जाएंगे वे? ताऊ, वा बात सै, मान तो जाएंगे जब जाओगे तो। अगर घर बैठे रहोगे तो कोई कोनी मानै और ना कोई भेजै। बाबू, चलो चल आएंगे, गलती हो रही म्हारे तै, और शायद हम म्हारा गुनाह स्वीकार कर लेंगे, तो के बेरा वे मान जा। ठीक सै भाई। तड़के चालांगे बाबू। कोशिश करण में के जा है। तम अपना फर्ज तो पूरा करो, जाओगे किमे न किमे बात का हल लिकड़ैगा। इब के लेण आए हो अड़ै? जब तलाक हो लिया, थारा म्हारा के रह गया इब? मौसा जी, सभे किमे रह रह्या हो रै। जद म्हारे घर की इज्जत म्हारी भाभी आड़ै रही। ओ तेरी का, आज भाभी याद आगी? उस दिन कड़ै गया था, जद इसनै पिट्या करदे रोज? उसनै पिट्या करदे, उसका कारण हम दोनों थे। मतलब, पवन पिट्या करदा, उसका कारण थम थे? मतलब यो ही है मौसी, दिव्या नै कदे भी कुछ गलत ना करया, गलत हमनै करवाया था इस पै। अरे थम क्यों गलत करो थे? के स्वार्थ था थारा? वा तो भोली रोली थी। प्रॉपर्टी का स्वार्थ बाबू, न्यू था, जद दिव्या आड़ै ना रहोगी, तो फिर भाई म्हारा नौकर और इसकी प्रॉपर्टी म्हारी। इब या प्रॉपर्टी नाम किसकै करेगा? न्यू और बता दे मन्नै। ले रहा कोई भूंड, अक उसकै नाम कर देगा? भगवान नै सुण तो ली तेरी, जा मिल आ इबे। हाँ भाई, तन्नै प्रॉपर्टी चाहिए थी, तू मन्नै कहवै रे, मैं न्यूए तेरे नाम कर द्यूं रे। अरे, मेरा घर पाड़्या तन्नै। मन्नै बेरा कोन्या था भाई, अक तू राम है। हमनै ना बेरा लाग्या बेटा, अक थम खेल खेल रहे हो यो। ना थारा पहले इलाज बांध द्यां रे। अरे ये तेरा बड्डा भाई, इसका घर उजाड़ के तेरै होगी तसल्ली? पड़गी के काळजे में ठंडक थारै दोनों रांडी रंडव्यां कै? न्यू बताओ, थम याड़ै लड़न आए हो के? लड़न कोनी आए जी, हमनै तो बेरा कोनी था इस बात का, पर माफी मांगण आए हां। मैं ले आऊं मौसी इन्नै आड़ै, क्योंकि हमनै म्हारे करेड़े की सजा मिलगी। भगवान नै इसी ठोकर मारी है, अक सारे देश नै न्यू बेरा पाट गया, अक गलत इन्नै करेड़ा है। इब तो म्हारे घर की इज्जत नै लेण आए हां। भाभी, चाल घर नै। बेबे दिव्या, मैं तो इस घर नै उसका वारिस ना दे सकती, बांझ हूँ, पर मन्नै बेरा पाट्या है, तेरे पेट में बाळक है। मैं तेरा घा चोड़ू हूँ, म्हारी गैल उल्टी चाल करां। कौण कहवै बेबे तू बांझ सै? मेरे पेट में दो बाळक सै, एक तेरी गोदी में दे दूंगी, और जो तेरे माथा पे कलंक सै ना बांझ आळा, यो भी धु जागा। और तू मेरी छोटी बेबे तो है। दिव्या, तू भोली कोन्या, तू तो समझदार है। मन्ने तेरी गैल इतना गलत करया, पर फिर भी तू उन सारी बातां ने भूल के मेरी गोद भरण ने तैयार होगी। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी बेबे, हो सके तो मन्ने माफ कर दिए। तू हाथ ना जोड़े बेबे, तेरी कोई गलती कोन्या, वो होणी का फेर था। रोवे ना। दिव्या, मन्ने माफ कर दिए। देख, मन्ने तेरा विश्वास कोनी करया। इनका कहण तै मैं हमेशा तेरे ऊपर अत्याचार करी गया। मन्ने माफ कर दियो जी। कोई बात ना बेटा, गलती तो मेरे तै भी हो रही है। मैं भी इसके बालकां ने गिराणा चाहूँ था, पर देख, भगवान की माया, उनने तम फेर मिला दी। दिव्या, ले चलो। ठीक सै जी। राम राम जी। देखो, थम न्यू सोचदे हो भाई, शिक्षा देंदी हाणी दिव्या जी नहीं है, कुंडू जी नहीं है, कुछ कलाकार नहीं है, जिनके सीन खत्म होंदे गए और वो चले गए। या एक भोली छोरी के ऊपर स्टोरी थी। अर म्हारे धोरै बार बार फोन आवै था, थम इस तरह बना दो ना, इस तरह बना दो ना। हमने या बना दी, थमने किसी लगी? देखो, वैसे तो आज भोले जो बालक हो ना, उनकी कोई जिंदगी नहीं है, लेकिन एक कहावत है, जिनने घटी बधी का नहीं बेरा होंदा ना, वो संत कैसे भी हो हैं। या संत की परिभाषा है। सबको समझे एक आत्मा, उसको कहते परमात्मा, क्योंकि वो किसी को न्यू नहीं समझेगा, यो गरीब है, यो करोड़पति है, वो सबको एक समान समझेगा। इस तरह ये भोले बालक हो हैं। तो भाई, इस स्टोरी ने उससे ती पुहचा दियो जिनने वा तंग करी थी। ठीक है, बाकी न्यू कह मिर्च मसाला तो लाणा पड़े। कमेंट जरूर करया करो, लाइक करया करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।